चूल्हे में बळती नै रे, और सूझा गात फिरै सै। अरे चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। तेरे माथे में बळती नै रे, और सूझा गात फिरै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। पहली कली में बताया, न्यू कह रहा, तेरे माथे में बळती नै रे, सूझा गात फिरै सै, चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। कवि न्यू कह रहा है कि इंसान, तेरे धोरै अपणा कुछ भी नहीं, किस बात का घमंड करै तू? घमंड करने वाले बताए, म्हारी माता भाण जावैं बाबा धोरै संकट कटवाण नू, कहो, बाबा संकट काटिए। रे बाबा आप जेळ में पड़े माच्छर मार रहे, थारे कित तै संकट काटेंगे? देख समय, जब उनका समय था, सारी दुनिया पिताजी कह के धोक मार्या करती कि आज जेळ में माच्छर मार रहे। समय का कुछ नहीं पता, घमंड नहीं करना चाहिए इंसान नै। अब पहली बात में कवि ने किस प्रकार से क्या दर्शाया, कैसे? क्या बता दिया? मान लिया तेरै धन भी सै, मान लिया तेरै धन भी सै, या बड्डी बात नहीं सै। धन वैस्यां कै भी हो जा, जिकै जात जमात नहीं सै। कर्म कर्या दंड पड़ै भोगणा, या तेरे हाथ नहीं सै। मात पिता, अरे मात पिता, तेरी बहू लाडली, तेरा कोई भी साथ नहीं सै। मात पिता, तेरी बहू लाडली, कोई भी साथ नहीं सै। उस नगरी ले जाया जागा। रे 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 रे। उस नगरी ले जाया जागा, जो कई कोस परै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। चार दिनां की चमक चांदणी, बंदे क्यां का घमंड करै सै। कर कर आगे का ख्याल मत ना, चौड़ा हो के चाल, बुढ़ापा आवेगा। कर कर आगे का ख्याल मत ना, चौड़ा हो के चाल, बुढ़ापा आवेगा। तेरी तन की सुकड़ जा खाल, खाल में लावैं पुराणे बाल, बुढ़ापा आवेगा। मान लिया तेरै धन भी सै, या कोई बड्डी बात नहीं सै। धन वैस्यां कै भी हो जा, जिकै जात जमात नहीं सै। कर्म कर्या दंड पड़ै भोगणा। इंसान नै जो कर्म कर्या है, भोगणा पड़ेगा। जिस प्रकार तम कोई कमरा ल्यो, उसमें तूड़ा भर ल्यो, एक गेट उसमें तूड़ा काढण का छोड़ द्यो, पीछे तै भरण का छोड़ द्यो, तो जब तक वो पुराणा तूड़ा आगै आगै जो है वो नहीं लिकड़ेगा, इतणै नए तूड़े का नंबर नहीं आवैगा पीछे तै। उसी प्रकार अरे म्हारे कर्मों का भी एक कमरा है, खाता है, जब तक वे पुराणे भुंडलिए कर्म नहीं लिकड़ेंगे, इतणै आच्छे ना आवैं। न्यू कहैं भाई, फलाणे की बूढ़ी जीवै थी, इतणै तो बेचारे टोटे में दबे पड़े रहे, अर वा बूढ़ी मरतां ए सब क्यां का खखाट उठ्या, आज कोठी ठोक राखी। वो न्यू नहीं है कि बूढ़ी किमे गैल लेगी, वा दशा थी ना, वे भुंडे भुंडे कर्म खत्म हो लिए, फेर आच्छे आगे। इंसान नै जो कर्म करे हैं, भोगणे पड़ेंगे। दूसरी बात में कवि न्यू कहै कि इंसान, अगर तू अपणी जवानी का, अपणे शरीर का घमंड करता हो, वा भी सदा नहीं रहना, क्योंकि गुरुजी भी गा रहे थे, नर कर आगे का ख्याल, मतना चौड़ा होके चाल। बुढ़ापा बैरी आवेगा, जण के के खेल खिलावेगा। घमंड नहीं करना चाहिए इंसान ने। दूसरी बात में कवि ने के दर्शाया, के लिखा? खून रह ना आवे बुढ़ापा, खून रह ना आवे बुढ़ापा। और उचाटी होगी। बेटे और बेट्यां की बहुते तबीयत खाटी होगी। आँख्यां ते, आँख्यां ते तन्ने कम सूझेगा, रे रे माटी होगी। कोई भी, अरे कोई भी तेरी ना पकड़े आंगली, हाथ में लाठी होगी। कोई भी तेरी पकड़े ना आंगली, हाथ में लाठी होगी। कह्या करे न्यू थके शेर के। रे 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 रे, हाय, अरे कह्या करे न्यू थके शेर के। मिर्गा बासण से, चार दिना की चमके चांदनी, क्यां का घमंड करे से। चार दिना की चमके चांदनी, क्यां का घमंड करे से। ओ छोरे हरी मिर्च। और रामनिवास जी 500 रुपए से इस रागनी पे मान सम्मान करते, एक बार जोरदार ताली बजाकर, शायद कोई गुणी आदमी है। आदरणीय सोनलाल पत्रकार साहब के भाई हैं, 500 रुपए से मान सम्मान किया, धन्यवाद। हाँ जी, हाँ, वे देंगे, वो सुनन लाग रहे, वे चौथी कली में दिया करे पत्रकार साहब, सोनलाल जी, उनकी तो कह रहे हो आप। हाँ, वे चौथी कली में दिया करे, वे ज्यादा ही देंगे, कम ना दे। तीसरी कली में बताया कि आज की डेट में किसे ने भी टोक लो, वो हांगे मगर गाप, घमंड में डोले जाएगा। एक जमा पतला, आंख लगा के देखा, आर पार दिखण न हो जा। उसकी माँ उसने डॉक्टर धोरे लेगी, न्यू, "डॉक्टर साहब, म्हारे छोरे ने देखियो, इसके ना घी लागता, ना दूध लागता, ना बादाम लागते, ना च्यवनप्राश लागता। डॉक्टर साहब, दुखी होगी, इसके के लागेगा?" डॉक्टर बोला, "घर ले जाओ, इसके दाग लागेगा।" वो बड़ा हो गया और फिर भी उसका घमंड नहीं टूटा। बड़ा हो गया, रेल में बैठा जा, दो आदमियां की सीट पे एकला पसर के बैठा, न्यू चौड़ा हो के, मुंह में सिगरेट ला राखी, धुआं छोड़ रहा। अब एक आया, न्यू, "भाई साहब, थोड़ा परे न हो ले, मैं भी बैठ जाऊंगा, जगह कोन्या।" वो बोला, "तने बेरा है मैं कौन हूँ?" अब वो बेचारा डर गया, न्यू बोला, "के अड़ंगा है काका, तू पीछे चाल।" वो पीछे चला गया, वो और चौड़ा होके बैठ गया। थोड़ी देर में एक और आया, न्यू, "भाई साहब, थोड़ा परे न हो ले ना, मैं भी बैठ जाऊंगा थोड़ा हदर के।" न्यू, "ना, तने बेरा है मैं कौन हूँ?" अब वो भी डर गया कि बेरा नी के अड़ंगा है, के ले रहा, टिच देनी सी कर दे, मर जाड़े। वो भी पीछे चला गया। अब वो बैठा रहा, थोड़ी देर में पीछे तै एक पहलवान आ गया। वो पीछे गांव में तो कुश्ती में तो हार के आया था। अब छो तो पीछे का उठ रहा उसका, वो आया आके और बोले, "ओ पहलवान, परे न हो।" अब उसका तो वो, न्यू, "तने बेरा है मैं कौन हूँ?" अब इतनी कहने की देर थी, उन्ने तो पकड़ के मुंडी उठा लिया, न्यू कहा, "कौन है तू?" न्यू कहा, "जी छोड़ दे, मर जाऊंगा, बीमार हूँ।" बेरा नहीं पाटता कौन के है, घमंड में डोले जागा। इंसान ने मीठा बोलना चाहिए जीभ ते। तीसरी कली में के लिखा, कैसे? जब बोले, जब आडा बोले, जब बोले, जब आडा बोले, लगा जुबा के ताला। मन चाहे उत्पात करे, तेरा बंधे गम ते पाला। मात पिता और कुटुंब कबीला, तू जिसका बना रुखाला। पल भर में, पल भर में समय ने पलट दे वो लीले छतरी आला। पल भर में समय ने बदल दे लीले छतरी आला। तन की किश्ती तेरे मन का दरिया, हे रे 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 रे, ओए, मन की किश्ती तेरे मन का दरिया। अरे निर्भय होया फिरे से, चार दिना की चमके चांदनी, क्यां का घमंड करे से। चार दिना की चमके चांदनी रे, क्यां का घमंड करे से। समाज में तीन चार चीजां कोई अजमा लियो, किसे के भी काम नहीं आवैंगी। कौन कौन सी? हराम की कमाई, भाग्योड़ी लुगाई, पुलिस अर सिपाही अर नेता। किसे के भी काम नहीं आवैं, कोई अजमा लियो। अर नेता का वोट पड़न तै पहले और ढाल का मुंह पाओगा, नू बिचारा हा, जणु बिचारे का कुछ कोन्या, आणी जाणी गरीब गऊ, कोई मिल जाओ सीधी पैरां में धूण मारेगा, काका राम राम, चाचा राम राम, हो तेरे बालक सा ध्यान राखी रे, पर जीत जाओ, फिर आगा गाड़ी, पीछा गाड़ी, आगा कमांडो, पीछा कमांडो, और बीच में नू धोला कुर्ता पजामा चौड़े हाथ पा, नू चालता होगा, जणु दो दिन हो गए धार काढे सीधा ही चौपाड़ में। तमने कोई काम पड़ जाए, उस तै मिलण जाओगे, आगे संतरी खड़ा पाओगे, उस तै बतानी पड़ेगी के भी फलाणे फलाणे गाम तै न्यू न्यू आ रहे हैं, आंख्यां पर सोई फिर जागी, पिछाणा कोन्या। फिर उसने बताओ कि भाई बेगपुर गाम में 1 लाख रुपए की माला घाली थी, फिर आड़ै हाथ लाओगे नहीं, कोई जाण पिछाण नहीं। जमाना बदल गया। पहले के टेम में गुरुजी एक रागनी गाया करे कि नेताजी सुभाष चंद्र बोस जिसा कोई नेता नहीं होया, क्योंकि वो पुराना टेम था। पुराने टेम में लोग भी भोले, एक टाई, पहले वो 1 किलोमीटर वाला पत्थर लाग्या था, जो बताया करे, अक भैया टेली इतनी दूर है, नारनौल इतनी दूर, वो पत्थर पे नहीं लिखा रहता छोटे से पर, उसका आगे एक ताई मूंधी हो रही, खील चढ़ा राखे, पताशे चढ़ा राखे, नारियल फोड़ राख्या, रोली सी ले री, उस तै टीका कर राख्या पत्थर पर, न्यू हो रही, न्यू, "ओ बाबा, तू ही सुनागो मेरी तो, मेरे छोरा को ब्याह तू ही करवागो।" अर कोडी हो रही, न्यू, "बाबा, सुन ले।" अब मैं जाऊँ उड़ै लिकड़ा, मैं बोला, "ताई के करे?" बोले, "बेटा, हाथ जोड़ ले, वो बाबा है।" अरे मखा, "ताई, अब बाबो कोन्या, पत्थर सै।" बोले, "पढ़ के बता के लिख राखी है?" मखा, "ताई, इस पर नू लिख राखी है, अगर टेली 5 किलोमीटर, नू देख ले, है नहीं बाबा, उरे बैठा बैठा बता दिया टेली कितनी दूर हो बाबा।" फिर बाबा करे, क्योंकि भोला टेम है। आखिरी कली में कवि ने निचोड़ कर दिया, न्यू कह दी, न्यू कि इंसान, एक इंसान का जन्म इसा है जो राम का गुणगान कर सके, नहीं गधा, कुत्ता, बिल्ली कदे तुमने राम राम करते नहीं देखे होंगे। इंसान ए कर सके, परमात्मा ते सीधा मिलण का कनेक्शन केवल इंसान के पास है। आखिरी कली में निचोड़ कर दिया कवि ने, के दर्शाया कैसे? किसे की भी, किसे की भी, किसे की भी माने कोन्या, किसे की भी। अरे माने कोन्या। तेरी के हस्ती होगी। एक दिन उजड़े तू, एक दिन उजड़ेगा और जागा नगरी न्यू बसती होगी। देवी दत्त, श्री देवी दत्त कह वृद्ध अवस्था में भंवर बीच किश्ती होगी। उस दिन नखरे, हाँ। उस दिन नखरे, रूप जवानी तेरी सब ते सस्ती होगी। उस दिन नखरे, रूप जवानी सब ते सस्ती होगी। एक चाल कमा के खा। हे रे।